कर को वाको वस विम मुद बंबोर में चढ़ी ॾाढियुनि ॾूंगरें पेर पुनूअ जो पस ॾोरण मज़ा ॾस पवंदी हो त पुनूअ जो ए मुदो थी को वाको कर ऐं वसल आहे ईअं बंबोर में वेही न रह ॾुखियनि जबलनि ते चढ़ी पुनूअ जे पेरनि जो निशान ल तोखे ॻोल्हण मां महबूब पुनूअ जो समा पवंदो। तूं कशाला कढी झंग में काए पओ ऐं पिरीअ खे हाड़े जबल में न ॻोल्ह ए ससी दर्द सुणो साथी अथई तूं उनजी वाहर सां उथी लक लतार ते मुद पिरीअ जे साथ सां तुंहिंजो मिलणु थिए। ॾूर मतूं ॾोरे ज सब्र कर्म ससुई पुरण छॾ पेरनि से वेहण विसारे ज सुखनि जा सैयद चए लागा पालाए ज हीअं साण हले ज त पंध पासे भर निबिरे। पिरीअ खे न की ॾूर ॾोरणो आहे न की सब्र करे वेहणु आहे न पेरनि सां पंधु करिणो आहे न वेही रहणो आहे सुखनि जा सभु लाॻापा लाहे हीअं सां हलणु जुगाए पोइ हीउ ॾुखियो पंधु ॼण पासे भर निबिरियो पब जबल बि हिकी छिकी सां छिॼो पवे। ससुई हिकिलाई पुनूअ ॾांहुं पूरींदी थी वञे ऐं संस साथी सवाइ सूरनि जे ॿियो को बि कोन्हे सूर साण आहिनि त लक लयूं थियो पवनि ऐं आॾा ॾूंगर सवां पट थियो वञनि। ससुई नेठि पंहिंजे जानब खे पंहिंजी जान में ॾिठो ऐं नीअ जी बरकत सां सरफराज़ थी वई। वेम विसारे पुछा कर्म पंध जी वेम विसारे पुछा कर्म पंध जी निर्मल निहारे हलंदनि तां हथ कयो। पिरीअ खे विसारे न वे ऐं न कंहिं पंध जी कंहिंखां पुछा कर हलंदड़नि पाक नज़र धारे पंहिंजो महबूब हथ कयो। रे रहबर तालिबन घणोई सुञ वारी विलायत में ॻोल्हा कई पर बिना सूंहें जे को बि दोस्त मंज़िल ते पंधु करे न पहुतो। दोस्त ॾिठाई दिलि से विरची तां न वे रांचे लक लतीफ़ चए पहणनि मंझि पिहे संदी नीहे के सरफराज़ ससी पंहिंजो सुपिणी दिलि जे अखियुनि सां ॾिठो ऐं कॾहिं बि विरची पंध खां वेही न रही लक फोले ऐं पहाड़नि में पेई वेई ऐं नीअ जी दौलत ससी खे बुलंद दर्जे ताईं पहुचाए छॾियो। हिकिलाई हेल पूरींदुसि पुनूअ ॾे अॾा ॾूंगर लकियूं सूरियूं सुॼनि सील न कर ॿेली आहिनि ॿेल जे सूर पिरियां जा साण मूं। हींअर अकेलाई पुनूअ ॾांहुं सफ़र कंदीसि जबल ऐं लंघ अड़ंगा आहिनि ऐं ऊचनि पहाड़नि जूं चोटियूं बि हाकारियूं आहिनि पर जे पिरीअ जा सूर मूंसां गॾु आहिनि त ॼण उहे मुंहिंजा हमरा आहिनि।